खाली डिब्बा खाली बोतल लेला बिना ढक्कन के। खाली डब्बा खाली बोतल लेला बिना ढक्कन के। कौची बेचा सर वो? कौची बेचा? आई हो, आँख देखो है, कान देखो है, तोरा लोकित ना हो कि खाली डिब्बा है खाली बोतल है बेचै थी। अरे वो तो जानी थी कि है, लेकिन बेची थे तू कौची पहले? बताव, जाने थे भैया, पूछे थे कि कौची बेची थे, तोरा लोकित ना हो कि खाली डिब्बा और खाली बोतल बेची थी हम हैं। ये बोतल लेला बिना ढक्कन के। का हो साला बतलावे ना। अरे का हो वही थोड़ा समझे में ना आवी तो देख, ये खाली डिब्बा में अगर कोई सामान रखबे, चाहे चार होल, आटा होल, दाल होल, मसाला होल, और रख देबे ना तो चूहा चुटरी एकरा में ना घुसतो बाबू। अब देख, ई खाली बोतल हो, एकरा में तेल भर देबे और तेल भर के एकरा ऐसे लोघड़ाहू देबे ना तो एको बूंद तेल ना गिरतो। देखे तही ई चीज हम बेचे अली है गाँव में। ठीक हो ठीक हो, बुचोंधुर बना दे। बुचोंधुर हम बनावी थी हैं? बताओ का तो हम बुचोंधुर बनावी थी हैं? हमरा जैसे कि लक्ष्मी पूजा आयल है, 2 पैसा हम कमाए अली है हैं। और रतिया कहलक हल कि पटापट्टी के साड़ी लेबो और नाक के बुलाकी और काजर ले ले है। जाना है कि हमार औरतिया जब पटापट्टी के साड़ी पहना है और जब झुमका पहना है और वो अखवा में जब काजर करे तो हमहू बेहोश हो जाई हो। बहन जो फरफरा गेल रे। जा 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 जो। खाली डिब्बा खाली बोतल नया जमाना के लेके ली हे, सब सामान सुरक्षित रहतवा। ले ला ले ला ले ला। भौजी भाई था भाई साहब। अरे खाली डिब्बा खाली बोतल ले ला। अभी छुआ लेके। अब अभी तक इनका सुनाइए न देलक। एकर पैसा देता। भौजी के एकर पैसा दिवा? वही ना बोला खाली डिब्बा खाली बोतल। खाली डिब्बा खाली बोतल हम का कही थी कि खाली डिब्बा खाली बोतल ले ला। ले ला? तो तोर हम थोड़ी ले, हम अपन वाला कही थी ले अरे ला ला, कि- ले ला। ना ना बाबू। देखा ये गलत होला, तू कुछ बोला कि ले ला। देखा हम कही थी कि हमरा से ले ला, तोरा से हम थोड़ी लेब। हमरे से ले ला ना? ना ना, ये हमरा से तू ला ये दोनों। देखा आज के बाद हमारे गांव में यह हम काहे? ना तू झूठ बोला। हाँ झूठ बोली थी, हम नया जमाना के खाली डिब्बा खाली बोतल लेके बेचे थी आ तू कही था कि मतलब गांव में नहीं है, रोक का दे। रोक दे बाबू। का है? हमार गांव है। गांव है तो कहाँ हम जैसे यहाँ नया अभी थी हो। तो ये कुछ ना था, तू चुपचाप से जो यहाँ से। ए सुन, हाथ मत लगाई है, जाने है कि तोरा ऐसा हमारा नाती पोता है। ए पोता तू कुछ ना करता। अरे सुनता ना तो छतिया दूध देता हूँ, छतिया। ए, ना, हमार छतिया ए, ना। तो मार भाई, ऐसा तू आज के बाद अरे झगड़ुआ, तू एक बूढ़ो से लड़ित काहे ला हई रे? ई साला गहुआ में आके बेईमानी करी थे। बताव हम बेईमानी करी थी हो? हम ही खाली डिब्बा खाली बोतल कही थी कि ले ला, अब ई लेके आयल है अपन खाली बोतल खाली ई डिब्बा। देखी लेके तो कैसे कि पैसा न देम, ई लेवे आयल है कि बेचे आयल है? ना हम बेचे आयली है। तो तोरा लेवे ला हो तो ले ही ना, तो ई बूढ़ो के तंग कर रहे हैं। हमर गांव में आ गेल तो मार के गांव तोड़ दे। तो तोड़ देम तो हम तो हमहू तोरा तोड़ दे। लड़ाई झगड़ा मत कर, जा बाबा जा, चल। जा, जा। जा। गांव में से जा। हम बाबा के भेजै छियै, जा, जा। दे हमर डिब्बा दे। दे निकल बाबा। जा, जा। तो। दे रे, बदमाशी दे, के कौन दे, है? दे, दे डिब्बा, दे, दे डिब्बा। तू जा, तू जा अपन घरे जो। साले, चल जल्दी निकल हमर गांव से। गर्मी न जाने केकर मुंह देखे आज उठी। अरे बाप, शुरू में भी लफड़ा होल आ दूसरा जगह अली तो वहूँ ठेला ठेली हो गए, लगी थे कि आज बोहनी न होती रे बाप। अब का करूँ, अब हम आराम करबै, ओकर बाद फिर बेचे जेबै। वही ठगवा बुढ़वा ना हौ। हाँ वही हौ ठगवे। हाँ तो साला बड़ी ठगा है गाँव में, प्लास्टिक का बोतल बेच बेच के। तो चल आज ओकरा मजा चखावत हियो। सही चला, खाली बोतल खाली डिब्बा खाली बेचाओ गाँव में। हाँ तो चल तो मजा चखाई दे का, चल चल चल। हाँ ए? अरे बाप रे बाप, हाँ? अब एकरा में के हमर सब खाली डिबुआ और खाली बोड़वा का हो, सब बोतलवन का हो गए रे बाप? हाँ, कोई ले का रे बाप, एक धनवा में कहाँ फेंक देलक है सब? हाँ, अरे बाप रे बाप, हमर सब खाली डिब्बा खाली बोतल सर कोई चोरवन चोरा लेलक रे का रे बाप? हाँ, एने तो ना ले डिगलक है। हाँ, अरे बाप रे बाप, का करी रे बाप, हमर सब खाली डिब्बा खाली बोतल सब साल ले भागल रे बाप। अब हम घरे कैसे जबै रे बाप? आज तो जबै चौरतिया हमरा कोई गत में न छोड़ते रे बापा। अब कह हल कि आज कुछ रुपया लेके अइहा, अब आज हम एको रुपया लेके न जबै त हाय रे बाप, का करी? 5 झड़ुआ से कम न खबै, घरे जाही पड़त। अली हल खाली डिब्बा खाली बोतल लेके और जाई थी खाली बोरा लेके।